पूजन विधि केर बरस सी। चालीसा यानी तपस्या काल, राख बुधवार, मार्च महीना के 2 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 6 वचन संख्या 1 से 6 और 16 से 18। यीशु अपन चेला मन के कहलाई, खबरदार रहबा, आदमी मनक आगे देखाई होइक लगिन धर्म काम ना करबा, नी तो अपन स्वर्गीय आपा के इनाम से बुचैक जाबा। जे खान तोहरे दान देवाल तो इकर बारे डिब डिबी ना पिटवाबा। बड़वारी मन सभा घरे और डहर लई स्नेह करते रहें, जेकर से आदमी मन वो मनक बड़ाई करो। मैं तोहरे मन के साथे कहत हूँ, वो मन अपन इनाम पाई चुई खाए। मगर जेखन तोई दान देविस तो तोर लेंगा हाथ ई नहीं जानो कि तोर भटकिया हाथ का करात है। तोर दान अनजान में रहो का तोर आबा जे सो कोनो के देखेल तो के इनाम देवी। बड़वारी मन यर बिनती ना करबा, वो मन सभा घर मन में और सड़क चौक लेल ठड़ाई के बिनती करे बेस पेतिया है, जेकर से आदमी मन वो मन के देखो। मैं तोहरे मन के साथी कहत हूँ, वो मन अपन इनाम पाई चुई खाए। मगर जे खन तोय बिनती करिस तो अपन कोठरी में जाई के दूरा ढपाई ले और अनदेखर में अपन आबाठीन बिनती कर, तोर आबा जे अनदेखर के हो देखे तो के इनाम देवी। बड़वारी मन रे नियर मेड़मेड़ाई के उपवास ना करबा, उमन चेहरा के गोरगोरा बनाए, जेकर से आदमी मन उमन के उपवास करा थाई सोचोक। मैं तोहरे मन के सत्य कहत हूँ, उमन अपन इनाम पाई चुई खाए। जे खान तोय उपवास करिस तो अपन मुड़ में तेल मखाओ और मुंह कान धो, जेकर से आदमी मन के नहीं मगर खाली तोर स्वर्गीय आबा के जे बेदिस्ता रहे के ये पता चलो कि तोय उपवास करातीस। तोर आबा जे बेदिस्तार के हों देखे तो के इनाम देवी। या प्रभु का सुसमाचार है, ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज केर सुसमाचार पाठ केर मुख्य विषय ये है के चालीसा के समय हमर लगिन उपवास बिनती तपस्या और दया दान के पवित्र समय है के, मगर ये पुण्य काम मन के अपन बड़ाई चाहे नाम कमाए के लगिन नहीं, मगर ईश्वर के बड़ाई लगिन और सच्चा पछतावा और मन फिराव के सहायता लगिन करे चाहिए। छोटका रूप में कहबो होले चालीसा के पुण्य काम मन के असल मतलब का है के, असल मतलब का है के। क्रीस में प्यारे भाई और बहन मन, आज से यानी राख बुधवार से हमरे चालीसा चाहे तपस्या काल के पवित्र समय शुरू करा थी। चालीसा चाहे खरमास कहले अनेक जन शुक्रवार गोसनी खाए, क्रूस रास्ता जाए, प्रभु के दुख भोग के यत करे और इस समय में शादी बिहा रीज रंग और नाच डेग नी करे एकला सोचिल। ये तो सोच गलत तो ना लगे, मगर चालीसा के असल मतलब इतने ना लगे। असल मतलब तीन टुआ है। पहला मतलब चालीसा काल पास्का परब लगिन तैयारी करे के समय है के। पास्का कहले इब्रानी भाषा में पार होवे चाहे पार करे बुझाए। यीशु अपन जीव उठान द्वारा मरण के पार करके अनंत जीवन में ढुकलाए। से से हमार लगिन चालीसा समय पाप मन के पार करके पास्का परब दिन नवा जीवन यानी पवित्र जीवन अनुभव करे के विशेष समय है के। दूसरा मतलब चालीसा काल हमार स्नान संस्कार के कृपा के नवीनीकरण करे यानी ओके नया बनाए के समय है के। हमरे स्नान दिन पाप से पार होई के नवा जीवन यानी पवित्र जीवन पाई रही, मगर उकर पाछे हमरे पाप कर के चाहे हमार विश्वास अनुसार नी चल के अपन स्नान के कृपा के हेराई दे, चाहे ओकर पवित्रता के मालिन करी ओके फिर से नया करेक लगिन ये विशेष मौका है के। तीसरा चालीसा काल पछतावा और मन फिराव के समय है के। पछतावा और मन फिराव के समय है के। पछतावा और तपस्या के जरिए पाप और स्वार्थ के मराए चाहे दमन करे और पास्का दिन यीशु संगे एक नया और पवित्र जीवन धैर्य के जीव उठे और स्नान के कृपा के फिर से नया करे के समय है के। चालीसा काल प्रभु यीशु के दुख भोग और क्रूस बलिदान उपरे मनन चिंतन कर के ओकर जीव उठान के महिमा के अपन जीवन परिवर्तन चाहे जीवन सुधार में अनुभव करे के समय है के। माने जीवन परिवर्तन चाहे मन फिराओ एक रकम के पुनरुत्थान है के। चालीसा के ई मतलब मन के हमरे कैसन पूरा करे पारा। आज के सुसमाचार पाठ में यीशु तीन टो रास्ता तीन टो साधना के सहारा लीजिए कहें, यानी दया दान, विनती प्रार्थना और उपवास। धर्म पंडित मन कहें कि ये तीनों के अक्सर अक्सर नी लेके ये तीनों के चौड़ा अर्थ से ले चाहिए। पहला दया दान के चौड़ा अर्थ काहे के? दया दान के अर्थ चालीसा में पारिश बट से देवल दया दान के लोफाफा में कुछ पैसा सजक एकला ना लगे, चाहे क्यों भिखारी के दान दक्षिणा देवे के एकला ना लगे। चौड़ा अर्थ में लगा बोले दया दान में सब भला काम, दया के काम, सेवा काम, मदद काम और अपन चीज वस्तु चाहे संपत्ति में से कुछ गरीब और जरूरत में पड़ल आदमी मान के उदार दिल से देवे के गुण मिलाला है। दूसरा बात, विनती प्रार्थना करे लगे हमरे के सब समय कहल जायल और करिल भी फले भी चालीसा भीतरे विनती प्रार्थना में बाकी दिन से ज्यादा लगाओ चाहे मन लगायक संस्कार मन के अच्छा तैयारी और ज्यादा भक्ति से ग्रहण करे और ईश्वर संगे संबंध के ज्यादा मजबूत करे के अर्थ जोड़ाल आहे। विनती के सहारा बिना हमरे उदारता से दूसरा मन के सेवा और भलाई करे नहीं पारी। ईश्वर के कृपा बिना जे की विनती प्रार्थना से भेटायल भला काम करे बहुत कठिन लगेल। ये लगिन कि हमार स्वार्थ हमरे के सबखन छेकेल सबखन रोकेल। तीसरा, उपवास विनती उपवास के माने खाली खाना पीना छोड़े नहीं बुझाए, मगर पछतावा और मन फिराव करे लगिन मदद करैया कोनो छोट छोट त्याग तपस्या और मन दबाव करे को बुझायल, जैसन कि निशा पान छोड़े, रीज रंग छोड़े, खराब गोइठ छोड़े, खराब काम छोड़े इत्यादि इत्यादि। परहेज कहले अपन पसंद के खाना पीना जैसन कि गोश चाहे निशा पान के छोड़े बुझाए। चालीसा समय भीतरे कलीसिया में बाकी समय से ज्यादा उपवास, परहेज, विनती प्रार्थना, तपस्या, भक्ति और त्याग करे के परंपरा शुरुए से चलते आवा थे। मगर ये पुण्य काम मन के असल मतलब चाहे मुख्य उद्देश्य काहे के? ये पुण्य काम के अपन स्वास्थ्य रक्षा लगिन जैसन कि कोलेस्ट्रॉल के कमती करे, शुगर लेवल के उतराए और गत्तर के कसरत लगिन तंदुरुस्त रहे के मतलब से नहीं करे चाहिए। बहुत ऑब्वियस है कि मगर उतने के मतलब से नहीं करे चाहिए, मगर हमार मान फिराव चाहे जीवन सुधार करे के सहायता देवे के लगिन करे चाहिए। ईश्वर हमार दिल के बात के जाने। यीशु कहें कि ईश्वर के नजर में कोनो लुकल नहीं रहे। वो जानें कि हमरे इसन रकम के पुण्य काम सचमुच में मान फिराव चाहे जीवन सुधार करे के मतलब से करा थी कि ये के अपन नाम कमाए चाहे दूसरा मन से दूसरा मन के देखावा लगिन करा थी। चालीसा में अनेक जन शुक्रवार शुक्रवार और क्यों क्यों मन हर बुधवार और शुक्रवार दिन गोश नहीं खाई, क्यों क्यों मन मछली के हो नहीं खाई, क्रूस रास्ता जाइल और निशा पान के और तमखू खाए के छोड़ देविल। बेस बात है के मगर का लगिन छोड़ देविल? खाली गतर के दुख देवे और मजा के छोड़े और ईश्वर बट से कोनो विशेष छाड़ चाहे छूट पावे लगिन की। यीशु कहेन कि ई सो पुण्य काम द्वारा हमरे ईश्वर बर से फर्स्ट क्लास सर्टिफिकेट केर दावा करे नहीं पारी। नहीं तो ईश्वर के गोटे पुतला लेके बनाई के उके दबाई दबाई के अपन मांग पूरा करे पड़ती, चाहे अपन मन पसंद के चीज के दाबी करती। यीशु आज के सुसमाचार में कहें कि भक्ति के कोनो काम के आदमी मन के देखावट लगिन नहीं, मगर ईश्वरीय प्रेम से प्रेरित होई के अपन आत्मा के शुद्धिकरण, सच्चा पछतावा, पाप और बुराई के छोड़ के ईश्वर संगे नजदीक संबंध जोड़े, मन फिराव करे और क्रिस्तीय जीवन के सुधार लगिन करे चाहिए। सुसमाचार पाठ में यीशु कहें कि हमार धर्म काम मन के ना ईश्वर के खुशामत करे लग के मतलब से, ना आदमी मन से शाबाशी और प्रशंसा पावे के मतलब से करे चाहिए। वो कहें कि ये सब धर्म काम मन के डिब डिबी नहीं पिटवाए चाहिए और आदमी मन से बड़ाई पावे के मतलब से नहीं करे चाहिए। अध्याय 6 वचन संख्या 2 में कहे वो 3 बेर कहें कि जे मन ईसन करें से मन अपन इनाम यही दुनिया में पाई चुई खाएं। कैसन यही दुनिया में वो मन अपन इनाम पाई हैं का लगिन। यही दुनिया में वो मन अपन नाम कमाए, अपने के धर्मी आदमी कहलाए, इज्जत और ऊंच ऊंच स्थान पावे के इनाम पावें। तो दूसरा दुनिया में इनाम पावे के जरूरत कहाँ है। वो मन नहीं सोचें कि दुनिया के इनाम कितना अस्थायी है के वो मन ये दुनिया के अस्थायी और नाश होवैया इनाम पावे लगिन आवी दुनिया के स्थायी इनाम के हेराई देवें। ये दुनिया के अस्थायी इनाम लगिन आवी दुनिया के स्थायी इनाम के हेराई देवे। से कर से हमरे अपने के पूछा का हमार चालीसा के विशेष भक्ति और धर्म काम जैसा कि ज्यादा विनती करे, उपवास करे, दयादान करे, क्रूस रास्ता में भाग लीजिए, मान दबाव करे, नाच डेग रीज रंग नहीं करे, शादी बिहार नहीं करे इत्यादि हमरे के अपन स्नान के करार मन के अनुसार चले, अपन विश्वास के बढ़े चाहे गहरा और मजबूत करे, पछतावा करे, ईश्वर टीन सगरो शक्ति और दिल से गुइरावे लगिन मदद करेल की नहीं होले वो गो खाली दस्तूर पूरा करे लगिन होवेल। यही मतलब से पुरोहित मान हमार कपार ऊपरे राख लगाए बेरा काहें पश्चाताप करो और सुसमाचार पर विश्वास करो। मार्कुस के सुसमाचार अध्याय 1 वचन संख्या 15 से ही वचन लगल जा है। सुसमाचार में विशेष सुसमाचार में विश्वास करे के माने है के सुसमाचार के धारा में चले, बगर हमरे सुसमाचार के धारा में नहीं चल के दुनिया के धारा में चली से कर से पछतावा कर के सुसमाचार के धारा में घुर आवे चाहिए और पछतावा के हाव भाव के बनाए लगिन विनती, उपवास और परहेज बहुत बढ़िया सहारा है के रात बुधवार दिन माथा ऊपरे लगाल राख मट्टी चाहे दूर के चिन्ह है के राख लगाए बेरा पुरोहित मान यखन एखन बताल बच्चन के छोड़ के दूसरा गोटे बच्चन हो काहे पारेन। फादर मन के पुस्तक में लिखा है, याद करो हे मनुष्य, तुम मिट्टी हो और मिट्टी में मिल जाओगे। याद करो हे मनुष्य, तुम मिट्टी हो और मिट्टी में मिल जाओगे। एकर माने है के हमार जीवन ये दुनिया में अस्थायी है के और हमरे शुरू में बाइबल अनुसार मट्टी से बनाल जाई रही और एक दिन मट्टी में माने मरण बेरा मट्टी में है मिल जाओ। मगर याद कर हे मनवा कह लगिन कहल जाए जोर दे के ई लगिन कि हमरे दुनिया के माया मोह में डूब के भुलाई जाइल कि हमरे के एक दिन ये दुनिया छोड़ के जाएगा है। हमरे इतना कमजोर रही कि प्रभु के कृपा बिना हमरे कोनवे करे नहीं परिल। जोहन के सुसमाचार अध्याय 15 वचन संख्या 5 के अनुसार सेकर से हमरे के बेर बेर याद करवाल जाए। सेकर से पुरोहित कान याद करो हे मनुष्य। स्नान दिन हमरे पाप छोड़े शैतान के छल कपट ओकर काम धंधा और धूमधाम के छोड़े के करार कर रही। असल में एखन के जुग में बड़का बड़का पाप, बेईमानी काम, घुसखोरी, लड़ाई झगड़ा, बैर भाव, हिसिंगा पटंगा, मार दार, घुस, अन्याय, शोषण, व्यभिचार और निशाबाजी इत्यादि सचमुच में शैतान के धूमधाम है के। चालीसा के समय हमरे गंभीरता से विचार करके देखाव, जब जब हमरे ईसन काम धंधा में फंस जाइल तब तब अपने के, दूसरा मन के, समाज और कलीसिया के का नुकसान करा थी, कलीसिया के पवित्रता के बगड़ाई देवा थी और समाज में अशांति फैलाई देवा थी। हमार पाप और ईसन ईसन खराब धंधा मन के चलते ईश्वर के प्रेम से हमरे अलग हुई के ईश्वर से कितना कितना दूर चल जाए। ईसन सोच ऊपरे हमार चिंतन हमरे के ईश्वर बटे घुरे और जीवन सुधार करे लगिन सहायता करी। ई मतलब से का हमरे मन त्याग तपस्या और मन दबाव करे तैयार रही की। चालीसा में खाली गोश खाए छोड़ देवे और बीड़ी सिगरेट तंबाकू निशापान नाच गान के छोड़ देवे के अलावा आधुनिक दुनिया के दरकारी और मांग अनुसार दूसरा दूसरा परहेज और त्याग करे चेष्टा करे चाहिए। जैसन कि पासे के जगह जाए लगिन बाइक में नहीं जाए के पैदल जाए, पर्यावरण के रक्षा लगिन। दूसरा, पानी के बेदरकारी बर्बाद नहीं करे, धरती के बचाव लगिन। तीसरा, बिजली बत्ती और पंखा के जहां जहां दरकार रखे जल्दी बंद करे, धरती के संपत्ति जैसन की पानी और कोयला के बचाए लगिन। चौथा, मोबाइल फोन के फालतू फालतू गोइठ लगिन व्यवहार नहीं करे, जैसन की आइज का तियान बना हा, यानी फोन के बेलगाम धरे और व्यवहार करे के आदत से तपस्या और परहेज करे। पांचवा, अपन घर में जगह है ओले पड़ोसी छुआ मन के पढ़े स्टडी करे, चाहे उ मन के ट्यूशन लगिन जगह देवे। छठवां, कोई बीमारिया मन के लहू जब दरकार पड़े तब फ्री में ब्लड डोनेशन करे। सातवां, झगड़ा और कहा कहीं से परहेज करे। आठवां, अपन संग चाहे पड़ोसी के अपन संगे गिरजा लेजेक, उपवास बिनती लगिन लेजेक इत्यादि। सोच ले बाप का कोरोना काल में लंबा समय तक गिरजा घर मन बंद रहे के चलते गिरजा जाए के आदत हमार छूट जाए की एखन गिरजा जाए लगिन आगे से ज्यादा कोड़ियाइल की एखन चालीसा के समय फिर से आगे लेके बराबर गिरजा जाए शुरू करे के समय है के। 10वां, घर चाहे गांव टोली में बिनती चलाए के भार ले जे गोटे तपस्या है के। 12वां, बेमरिया मन के देखे जाए, उमन के दिलासा भरोसा सहारा देवे और उमन लगिन बिनती करे और जाए बेरा उमन लगिन कोनो खाए चीज धर के जाए। 13वां, महुआ बीचे के सुविधा लगिन जंगल चाहे गाछ के हेठे आग लगाए के दस्तूर आए आदत आए, आग नहीं लगाए के गाछ खूट के रक्षा लगिन और पर्यावरण के रक्षा लगिन, उकर बदली डांडा निहेर के लंबा समय महुआ बिचे के तपस्या करे चाहिए। वह चालीसा के तपस्या है के हमार धरती माँ के बचाए लगिन। इकर में से रौरे कौन उपवास परहेज के चुने खोजिल फैसला करू। अगर चालीसा के अच्छा से पालन करके पास का समय नया जीवन के खोजार में रौरे आही होले का लगिन इकर में से एक दुई ठो त्याग तपस्या के गंभीर से पालन नहीं करा रौरे अपने के तनी बेस क्रिस्तान कहलाए खोजाती होले का लगिन इकर में से एक को दुई ठो तपस्या मन के एकदम सख्त से पालन नहीं करा। प्यारे भाई और बहन मन, चालीसा के पुण्य समय में रौरे मन के ऊपरे दयालु आबा के दया के नजर भरपूर रहो और 40 दिन के भक्ति और पुण्य काम के ये यात्रा 40 दिन के यात्रा रौरे मन के पास्का परब के नया जीवन बटे ले चलोक। विनती, हे ईश्वर रौरे दयालु है कि मोर ऊपर दया करू, रौरे दया के सागर है कि मोर दोष गुनाह के माफ करू, मोर दुष्टता धोई देऊ। और मोके पूरा पूरी शुद्ध करू। आमीन।